भैया, ए मार मार सारा बेटा मोरा तो नहीं है। अरे बाप। कहाँ हच रे बाबू रे? ए परसू, कहाँ हच रे? ओ दे मोबाइल चलावत हे रे भाई, कहाँ हे कहिके खोजत हँव। दाई रे, का होगे? मरे जी ले चिल्लावत हे, जैसे कि भूत वूत के सपना देख डरिस। का होगे दाई? एकदम मरे जी ले चिल्लात रहे हच। एक झन से फोन कर तो। काखर मेर दाई? तोर बाबा मेर। बाबा मेर दाई? बाबा तो सरग चल दे हे। पितर पाख चलत हे, सपना म तोर बाबा आय रिहिस हे। आवत हँव कहिके संदेश दिस हे। आवत हे धन नहीं कहिके फोन करे बर मैं ह पूछत हँव लइका मन। त दाई वो सरग म मोबाइल धरथे वो, जेमा पूछन फोन करके कोन मेर पहुंचिस। वाह, त झन झन से बात करथस, एक कनी लगा नहीं सकत अपन बाबा मेर। कइसे करा? एक काम करथँव दाई, सरग ले ना नंबर लेके आथँव, ठीक? हाँ, नंबर लेके आए के जरूरत नहीं हे, साथ में धर के ला, कोनो मेर भूले भटके। ए दादा, मैं मजाक करत रहेंव अउ सही में पतिया गे। अब कइसे लानँव बाबा ला? ए बाबा, सुनत रहिबे त मोर पुकार ला सुन ले। ये दाई ला तैं ह आके सामने में दर्शन दे दे। कइसे करँव, कइसे करँव? एक काम करथँव, 15 दिन ले ना पितर पाख चलत हे, मैं भाग जाथँव गाँव। लेके आ तोर बाबा ला, मैं अगोरत हँव। अब नहीं तो पार, अगोरत रही दाई तैं अपन डोकरा ला, मैं तो भागत हँव गाँव, तो रहिबेच नहीं करँव, मोर जीना हराम कर दे बेटा, भाग, भाग।